ब्रेक लिच्छा दोःसी गेताङरी डेनमला ङ्यान्खेन रोजुगु, चु हिन्ना रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्ज गेताङ हिन्ना। व्हाट्सएप अनलाइन ग्रुपसे सङ्स्याबा सिम्बु बौद्धला मेलारी भिसम गेताङ सिङ खेन्‍जङ हिन्ना, ङा ह्राङनीलान रो जगत घिसिङ ङ्यान्खेन रोजुगु। तामाङ मौलिक फापरे वाइला गेताङ हिन्ना चु भिसम उइमा दाङमा जात्रारी कोसे खबा जात्रे भागदा चु दते मासी निबा, नुप्सी निबा, थुम्सी निबा तबाला अवस्थासे लमा चु वाइदा खाह्रङ् लसी संरक्षण, संवर्धन थेन विकास प्रवर्धन लबाला लागिरी खाह्रङ् लमा चा तला भिबा उद्देश्य थोसी चु गेताङ सेङसे खबा हिन्ना। ङ्यान्खेन रोजुगु, चु मुक्लान य्‍हुलरी दन्‍सासिनम चु वाइदा माया लसी दन्‍स्‍याबा ज्‍योज्‍यो आले नाना आङासे गोसी पुसी खबा वाइगदे चु गेताङरी राप्‍बा लबा मुला भिसम स्‍याबा छोङ्बा वाइ चा चुरी राप्‍बा आरे भिसम ङ्यान्खेन रोजुगु। चु WhatsApp online group Simbu बौद्धला मेलारीला चोहो चा मुला अन्तरे घिसिङ तामाङ दते साउदी अरबरी मुला भिसम रो चोहो मुला अमृत मोक्तान तामाङ दते साउदी अरबियारीन, सचिवरी मुला निर्माया घिसिङ तामाङ साइप्रस, सहसचिवरी मुला अञ्जना घिसिङ तामाङ साइप्रस, कोष अध्यक्षरी मुला श्याम योन्जन कुवेत, थेह्रङ्नोन लसी उपकोष अध्यक्षरी मुला रमा मोक्तान दुबई भिसम ङ्यान्खेन रोजुगु। थेह्रङ्नोन लसी सल्लाहकार एवं सदस्यगदेरी मुला कर्मा मोक्तान दुबई, नेमा मोक्तान मलेसिया, मसिनी घिसिङ कतार, कमान सिंह मोक्तान मलेसिया, श्याम वाइबा साउदी, नोर्बु रुम्बा मलेसिया, थेन ठुली माया घिसिङ साउदी अरब ङ्यान्खेन रोजुगु। ब्रेक ङाच्छाङै ह्राङनीला ओन्छाङरी एकदम माया प्रीतिला वाइ च्याङ्बा बल्थेन माया लोप्चन्ना वाइ थान्बा मुबा भिसम फटाफट अर्को वाइ थान्बाला सेम मुला ङ्यान्खेन रोजुगु। दारेमला ताङरी चा श्याम वाइबा थेन कान्छी मोक्तानना वाइ मुला भिसम, श्याम वाइबा चु फापरे वाइला तामरी चा चु श्याम वाइबा एकदम थेःबा मिन, जम्मासेन गोबा मिन हिन्ना भिसम विशेष लसी फापरे वाइरी चर्चित मिन हिन्ना श्याम वाइबा। श्याम वाइबा रोजादा गागले पाराङ अथवा गागले वाइबा पाराङ भिसेन ङोसे मुला। रामे छाप गागलेला श्याम वाइबा दते कुवेत य्‍हुलरी दन्‍स्‍याबा मुला भिसम थेनोन श्याम वाइबा थेन कान्छी मोक्तान, खोपासीला कान्छी मोक्तान काभ्रेला दते नेपालग्‍यामसे मुबा चु अर्को माया प्रीतिला वाइ थान्‍सेला मुला ङ्यान्खेन रोजुगु। दातेला ताङरी ङ्यान्‍गे चु श्याम वाइबा थेन कान्छी मोक्तानला दोस्तीला वाइ। गोजरी जाङबा कोसोदीसे पुरानो ङाला दोसोदीसे, पुरानो ङाला दोसोदीसे। नाम नाम ब्‍योरी स्‍यो स्‍योरी, नाम नाम ब्‍योरी स्‍यो स्‍योरी, काङलाम थाजा क्‍वाना ख्‍याना। चु गागले पाराङला पाङ्सीदे छाना ज्‍यउ सेमा ज्‍यना यादेरी क्‍वान्‍बा चुरामी। धरडेना बाला कुरोमी, तरयिन बाला कुरोमी, खाइमाम फुर्सद आतबा। खाइमाम नेटवर्क आखबा, खाइमाम नेटवर्क आखबा, दोगानी गादा पिम ङादा। दोगानी गादा पिम ङादा, उक्काली आठौ बोमो आखौ, उक्काली आठौ बोमो आखौ। रक्षा भोइग्‍लारी मे छबा, गेडला बनीरा तहसैनोन चु कान्छी ख्रुगुरी आखबा। तिलमुले दोसोदी भिसीनम बोलजाललाइसे आलबा, बोलजाललाइसे आलबा। बोलजाललाइसे आलबा, खराङ खराङ सेम तबा, मार्सिम सुन्ना स्‍योबो बामा नेरीदे दाइमा खिर तबा। नाताबो बोमो खजी भिसी नाग्रेन दोबा तजी भिसी आज्‍यना सेमरी पिर तबा। आज्‍यना सेमरी पिर तबा, गोजाला कोस्ती कोही दोसोदी बाटारी लामलेम म्‍लाला केम वाइगो बालम मुला सेम। खनदया बाला इस डोबा फुन गाजीला ज्‍यउ टिसडब दोगानी कदा भिमुङादा। दोगानी कदा भिमुङादा कोजारी जाङबा कोसोदीसे पुरानी ङाला दोसोदीसे। पुरानी ङाला दोसोदीसे तामन्‍यान गोले तामासानो नाम नाम ब्‍योरी स्‍यो स्‍योरी। नाम नाम ब्‍योरी स्‍यो स्‍योरी कोजारी जाङबा कोसोदीमी व्‍हाइ गोबा ङाला दोसोदीमी। व्‍हाइ गोबा ङाला दोसोदीमी उक्‍काली ग्‍यामरी ठहबाजी व्‍हाइ गोबालम सेम मुबाजी फुनलासी टिस डबो तबाजी। भडारी ल्‍वेना केम मुसम व्‍हाइ गोबा आएला सेम मुसम गालम सल्‍गी खाना गोले मोबाइल साइलेन्‍टी थाना गोले। मोबाइल साइलेन्‍टी थाना गोले स्‍योलाम तिनी कहामाइलो थेदासी केराला मोरोलामी। ङाला येरो दाइला व्‍हाइ दोसोदी लादोले आएङा रमाइलो लादोला आएङा रमाइलो। लादोले आएङा रमाइलो ढाक्‍काला तागी तुगुरान्‍दो तामासे केराला उगुरानादो। तामासे केराला परानादो तामासे केराला पहरान्दो तामासे केराला मो परानादो। खाइ तिल तज्‍यो तिल तज्‍यो थोबोरी ख्रबान प्‍यादा गाज्‍यो पुरानो दोस्ती मुहुसीनाम पुरानो दोसोदी तसीनाम। आइङासे माया लसीनाम नाङसल म्राबा तेहेलारी सिम्‍बुम बौदा मेलारी। सिम्‍बुम बौदा मेलोरी दाङाला गोडे मेहेङाला तोरबाङ दाङाला गोडे मेहेङाला खोबासिला ङाला दोसोदी। खोबामासिला ङाला दोसोदी सोदोले माया आएङाला सोदोले दाया आएङाला। जसोनो तसै जो तसै मार्सिम सुन्ना म्‍लाबुडु पुरानो ङाला दोस्तीदा डान्‍बा देखामु खुडु खुडु। अम्‍माइले होइ वन्छना। स्‍याम वाइबा गागले वाइबा पाराङ सेचु ते ज्‍यना लसी कोसी स्‍युबा वाइ मुबा ङ्‌यान्‍खेन रोजुगु, चुला दोस्ती, चु स्‍याम वाइबाला दोस्ती कान्‍सी मोक्तान वाइ जे ङाइ ब्रेक लिच्‍छा जे थान्‍सेल मुला। तिल्‍दा भिसम दाते ह्राङनीला वन्‍छाङरे दोसी ङाइ चु चेक ह्रेङ्बा तबासे लमा बेली चु second last commercial brake लिच्‍छा य्‍हाङदा थान्‍ना भिसम, चुह्रङ्बा खाल्ला वाइ, चुह्रङ्बा खाल्ला माया प्रीतिला वाइ, चुह्रङ्बा खाल्ला तामाङ फापरे इतिहासला फापरे दोङरापला वाइ, तम्बा घाइतेन्‍ना वाइ, ह्राङनीसे चु वाइ, चु गागले वाइबा पाराङला वाइ थेमा ह्राङनीदा पक्कन पनि उइमा जात्रारी निसी वाइ कोबा छामेसे ब्योन्दा ब्योन्से छामेदा वाइ कोबा याद खातला ङ्‌यान्‍खेन रोजुगु। भिसम दत्ते चुह्रङ्बा अवस्था चा सिर्फ औपचारिक रूप जेरी, क्यासेट, सिडी जेरी खबाला अवस्था तमाला मुला भिसम। उइमा जस्तै, सिम्बु जात्रा, स्वयम्भू जात्रा भिसिङ ओसले य्‍हाङसे सिम्बु जात्रा, चैत्य पुर्ने तबा चैत्य पुर्ने बौद्धला जात्रा, थेह्रङ्नोन लसी न्‍हीरे ङाच्‍छा तिलादे तबा मुबा गोकर्णला जात्रा, गोकर्णला जात्रा जस्तै आपा ख्‍वाबा औँसी, दसैँ, थेह्रङ्बा औँसीरी तबा जात्रारी कोबा वाइ, थेह्रङ्नोन लसी, रामेछाप थेन दोलखाला जोमनारी मुबा सैलुङ, सैलुङसरी महादेवरी पुस पुर्नेरी तबा जात्रारी गोबा वाइ, थेह्रङ्नोन लसी चु लिसाङखोला वाइ, दुम्जाला जात्रारी गोबा वाइ, तेमाल नारायण थान विभिन्न जोङरी गोबा वाइला झल्‍को ह्राङनीसे चु गेताङग्‍यामसे ङ्‌यान फिल लखम्‍सेल मुला ङ्‌यान्‍खेन रोजगु भिसम। दोःसी चाहिँ तबागेन मुला ब्रेक, ब्रेक लिच्‍छा ह्राङनीला ओन्‍छाङरी साम वाइबाला दोस्ती कान्छी मोक्तान वाइबासे खनोन खसेल मुला। रेडियो ङ्‌यान्‍बा तान्‍छ्‌यागो दातेला ताङरी गोर्गी थेन्‍जिला। खाजा खाएपछि खेल्न आउन ल। हुन्छ।